जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त मानसून के मौसम लग चुके हे और मानसून के मौसम लगही और ऐसे गर्मा गर्म कुछ चीज नहीं बनही, ऐसे हो नहीं सके। सबके बर घर बनथे। त अभी हमन पहला मानसून हे छत्तीसगढ़ में, तो ओकर बर बनाथन हमन पहली मानसून बर पूड़ी। त पूड़ी कैसे बनाथन, चलो देखबो, वो भी फूल के बने वाला है ना। ओकर बाद जो का करना है, तुमन ला कुछ नहीं करना है, एक ठो परात ले लू। परात लेके बाद का करहू, ओमा डाल दो तुमन हा आटा। आटा डाले के बाद ओमा हल्का सा नमक डाल दो। नमक डाल के जो है का करना है, पानी डाल देना है। पानी डाले के बाद जो है आटा ला, पानी जो तुमन हा एक ठो और कर सकते हो कि हल्का सा कुनकुना कर लू, गुनगुना कर लू। ओकर बाद जो है पानी डालू। पानी डाल के जो है अच्छा से बारीक से अच्छा से जो मुलायम हो सके उसे रोटी ला अच्छा से गूँथ लाओ। गूँथे के बाद जो तुमन ला हल्का से तेल डालो और तेल डाले के बाद जो है ओला थोड़ा देर के लिए रख दो। रखे के बाद जो है तुमन ला का करना है, कुछ नहीं, बस लोई बनाए के सिस्टम चालू करना है और जल्दी से हमर सीजी कॉमेडी कुक ला फॉलो कर देना है। जब तक तुम्हार लोई बन जाही तब तक फॉलो हो जाही। फॉलो करे के बाद जो है चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब जल्दी से कर दो। और तुमन जैसे ही तुमन ला कमेंट करथो ना, हमन ला बहुत ज़्यादा खुशी होथे और बोलथो कि रेसिपी बहुत अच्छा लगिस और नेक्स्ट जो है रेसिपी काम आना चाहिए, ओला सजेस्ट करथो, हमन ला बहुत अब्बड़ अकन अच्छा लगथे। तो तुमन ह इसमें जल्दी से कमेंट कर दो और कमेंट करके शेयर जरूर कर दो, काबर कि तुहर जो है अपना चैनल हरे हा सीजी कॉमेडी कुक हा। ओकर बाद जो है कुछ नहीं करना है, बस तुमन लोई कर रहे हो, लोई निकाले के बाद जो है बेल ले, बेले के बाद जो है गोल गोल बेल लू, बेले के बाद जो है कर लू एक जगह इकट्ठा करे के बाद जो है तुमन ला फूल के जो है सेकना है, फुला के जो सेकना है। ओकर बाद का करना है, बस एक ठो परात रखना है साइड में और डालते जाना है, डालते जाना है। ओकर बाद जो है मौसम के मजा लेना है, काकर साथ, सब्जी के साथ। तो ओकर बाद जो का करना है तुमन ला, ऐसे ही जो नए नए रेसिपी है और नए नए सब्जी है ओकर बारे में हमन इंस्टा में ओकर फायदा और नुकसान बताथन संगवारी हो। तो फायदा नुकसान जाने बर तुमन ला हमर इंस्टा के जो है इंस्टा ला फॉलो कर लेना है। और कैसे करहू, वो जो है बहुत सिंपल है। सिंपल कैसे है, एक वीडियो के डिस्क्रिप्शन में ओकर लिंक है, ओला जाके टच करो, फॉलो करो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। नेक्स्ट कामा बनना चाहिए, वो जरूर कमेंट करू।